सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संविधान दिवस पर कल राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलन, संविधान गुलामी के मानसिकता खत्म कर है। उन्हें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, संवैधानिक कर्तव्य मजबूत लोकतंत्र के नींव है। निशा मुक्ति दिवस पर बिहार के उत्पाद एवं मद्य निषेध मंत्री विजेंद्र यादव कहलन, बिहार में शराबबंदी के सफलता के श्रेय महिला सभे के जाहे। बिहार में पिंक बस के ड्राइवर और कंडक्टर अब जीविका दीदी होतन। राजद के हार के समीक्षा बैठक में तेजस्वी रहलन नदारद। राबड़ी देवी पटना स्थित आवास छोड़े से साफ इनकार कर गेलन है। 5 महीना बाद सेंसेक्स 1000 अंक चढ़ल, निफ्टी भी रिकॉर्ड स्तर पर पहुंचल है। मुंबई हमला के 17वीं बरसी पर शहीद सभे के दिल गेल भावभीनी श्रद्धांजलि। बीजापुर में 41 नक्सली कैलन सिलेंडर। बिहार में 400 कुख्यात अपराधी के लिस्ट बनावल जा रहा है। 3 हफ्ता से पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान जे जेहल में बंद हत, परिवार के सदस्य से मिल न पौलन है। लोग अनहोनी के आशंका जता रहलन है। अमेरिकी संसद पाकिस्तानी सभे के कैलन है निंदा। बोध गया में इंटरनेशनल त्रिपिटक चैंटिंग में जुटतन 20,000 बौद्ध श्रद्धालु। गुरारू मथुरापुर बाजार के 2 गो दुकान में चोर कर लेलन चोरी। फतेहपुर के धनेता के खरिहान में लगल आग, धान के कैकन बोझा जर के हो गल खाक। मगध विश्वविद्यालय बोध गया के दीक्षांत समारोह में खिंचल एगो लकीर, सत्र के नियमित रखे के हिया बड़गर चुनौती। आओ अब कुछ खेल के समाचार। 230 में कॉमनवेल्थ गेम के मेजबानी भारत करत। एकरा से पहले 2010 में भारत में कॉमनवेल्थ दिल्ली में आयोजित कैल गेल हल। 2030 में कॉमनवेल्थ अहमदाबाद में आयोजित कैल जाए। दक्षिण अफ्रीका भारत के दोसर का टेस्ट मैच 408 रन के बड़गर अंतर से हरा के सीरीज 2-0 से अपन नाम कर लेलक। हरियाणा में पॉल गिरे से बास्केटबॉल के युवा खिलाड़ी हार्दिक के हो गए दर्दनाक मौत। सैयद मुश्ताक अली ट्रॉफी में 31 गेंदा में उर्मिल पटेल ठोक दिलन शतक। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।